प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली न्ह्याथें जाःगु अवस्थाय् जूसां वइगु वैशाखय् चुनाव जुइ धकाः धयादीगु दु। सुदूरपश्चिम प्रदेशया राजधानी धनगढी ओली समूहया नेकपां आयोजना याःगु जनसभायात सम्बोधन यासें प्रधानमन्त्री ओलीं संवैधानिक व कानूनी रूपय् प्रतिनिधि सभा पुनर्स्थापना सम्भव मदुगु धकाः धयादीगु खः। प्रधानमन्त्रीं वइगु वैशाख 17 व 27 गते चुनाव जुइ धकाः विश्वस्त याकादीगु खः। चुनाव तोके यानागु इलय् हे जुयाच्वन निर्वाचन अभियानय् वनेत वय्कलं फुक्कसियात नं आग्रह यानादीगु खः। जनसभायात सम्बोधन यासें प्रधानमन्त्री ओलीं चुनाव बांलाःम्ह मनूयात त्याका छ्वयेत आग्रह यासें देश विकास यायेगु नं जिम्मा थःम्हं कयागु धकाः धयादिल। थ्व सरकारं याःगु विकासया ज्या छिकपिन्सं खंकादियागु दु ला? जिं थप विकासया ज्या हे जुयाच्वनागु दु धकाः नं धयादीगु खः। नेपालय् कोरोना भाइरसया संक्रमितया ल्याः 2,54,195 थ्यंगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयया कथं शुक्रबार 5269 म्हसिगु परीक्षण याःबलय् 554 म्हसिके संक्रमण पुष्टि जूगु खः। वंगु 24 घण्टा दुने 585 म्ह लंकाः अस्पतालं वंसेंलि डिस्चार्ज जूपिनिगु ल्याः 2,57,229 थ्यंगु दु। नेपालय् 5021 म्ह सक्रिय संक्रमित आइसोलेसनय् च्वनाच्वंगु दु। वंगु 24 घण्टा दुने खुम्ह सिसेंलि कोरोना संक्रमणं सीपिनिगु ल्याः 1909 थ्यंगु मन्त्रालयनं धाःगु दु। प्रतिनिधि सभा विघटनया विरोधी नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया प्रचण्ड माधव समूहलं देय्‌न्यंकया जिल्ला प्रशासन कार्यालय मार्फत प्रधानमन्त्रीयात संविधानया सफू व विरोध पत्र छ्वःगु दु। नेकपा प्रचण्ड माधव समूहलं गठन याःगु केन्द्रीय संघर्ष समितिं शुक्रबार देय्‌या 77गू जिल्ला प्रशासन कार्यालय मार्फत प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीयात प्रतिनिधि सभा विघटनया विरोधय् विरोध पत्र व नेपाःया संविधान 2072 छ्वःगु खः। येँ जिल्ला प्रशासन कार्यालय जुलुस लिसें थ्यंक वंगु येँ जिल्ला कमिटिं प्रधानमन्त्री ओलीयात संविधानया सफू लिसें विरोध पत्र छ्वःगु खः। नेकपा येँ जिल्ला कमिटिया इन्चार्ज सावित्रा भुसालं केन्द्रीय संघर्ष समितिया ग्वसालय् प्रधानमन्त्री ओलीयात विरोध पत्र व नेपाःया संविधान बुझे यानादीगु धकाः धयादीगु खः। संविधानया सफू छ्वयेत नेतात प्रतिनिधि सभा विघटनया असंवैधानिक कदमया विरोधय् संघर्ष यायेनु धकाः च्वयातःगु ब्यानर लिसें येँया जिल्ला प्रशासन ज्याकू बबरमहल थ्यंकादीगु खः। संसद विघटनया विरोधय् विवेकशील पार्टीं म्हिगः शुक्रबार फिबोखय् माइतीघर मण्डलाय् प्रदर्शन याःगु दु। उगु पार्टीया कार्यकर्तापिन्सं असंवैधानिक संसद विघटन खारेज या धकाः च्वयातःगु ब्यानर ज्वनाः प्रदर्शन याःगु खः। न्हाय्कं ज्वनाः प्रदर्शनय् क्वहां वःपिं इमिसं रिफ्लेक्ट यायेनु, नागरिकं समाज दल व सरकारं च्वयातःगु प्ले कार्ड तकं प्रदर्शन याःगु खः। थ्व हे पुस 5 गते प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया सिफारिसय् विद्यादेवी भण्डारीं संसद विघटन याःगु खः। उकिया विरुद्ध सर्वोच्चय् रिट लाःगु दुसा फुक्क धयाथें राजनीतिक दल व उकिया भातृ संगठनतय्सं विरोध प्रदर्शन याना वयाच्वंगु दु। प्रेस काउन्सिल नेपालं विकसित समसामयिक राजनीतिक परिस्थिति व वर्तमान संवेदनशील इलय् सञ्चार माध्यमयात जिम्मेवार जुइत इनाप याःगु दु। काउन्सिलं छगू विज्ञप्ति जारी यासें आम सञ्चार माध्यम, पत्रकार, सञ्चारकर्मी, सामाजिक सञ्जाल व उकिया प्रयोगकर्तायात जिम्मेवार जुइत इनाप याःगु खः। काउन्सिलं जारी याःगु विज्ञप्ति सभ्य, शिष्ट, मर्यादित व जिम्मेवार जुयाः समाचार सामग्री सम्प्रेषण यायेत इनाप यासें शिष्टाचार, सामाजिक सद्भाव, व्यक्तिया आत्मसम्मानयात ध्यानय् तयाः थःगु कर्तव्य निर्वाह यायेत धासें सभ्य व शिष्ट जुइत इनाप यानातःगु दु। प्रेस स्वतन्त्रतायात अक्षुण्ण तयेत तथ्य स्वयाः तापाक च्वनाः सुयात लाभ वा हानि यायेगु, भेदभाव तयेगु, घृणा ब्वलंकेगु व आत्मसम्मानय् लिच्वः लाइकथंया ज्या मयायेत नं विज्ञप्तिइ धयातःगु दु। अपहरणय् द्वपनय् निम्ह चिनियाँ नाप निम्ह नेपालीयात ज्वन। येँया छगू होटलं अपहरणय् लाःम्ह निम्ह चिनियाँ नागरिकया उद्धार जूगु दु। अपहरणय् लाःपिं निम्ह चिनियाँ नागरिक न्यान्हु लिपा सकुशल उद्धार जूगु खः। गौशालाया होटल आनन्दय् च्वनाच्वंपिं चिनियाँ नागरिक ली वेइपिङ व ली जियाजिङ पुस 19 गते अपहरणय् लाःगु खः। इमिगु न्यान्हु लिपा बिहिबाः घाःपाः जुयाच्वंगु अवस्थाय् उद्धार जूगु प्रहरीं धाःगु दु। अपहरणकारीतय्सं दाःगुलिं निम्हय्सिगु ल्हातुति गम्भीर घाःपाः जूगु दु। इमित उपचारया लागि ग्वार्कय् च्वंगु बीएनबी अस्पताल भर्ना याःगु अनुसन्धानय् संलग्न महानगरीय प्रहरी परिषद येँया प्रवक्ता डिएसपी प्रमेश बिष्टं जानकारी बियादिल। थ्व घटना सम्बन्धी थप अनुसन्धान जुयाच्वंगु डिएसपी बिष्टं धयादिल। अपहरणय् संलग्न जूपिं द्वपनय् प्यम्हेसित ज्वंगु दु। नेपालय् दुपिं निम्ह चिनियाँ नागरिकयात अपहरण याःपिं चिनियाँ नागरिक हे जूगु सीदुगु दु। इमित निम्ह नेपालीतय्सं ग्वाहालि याःगु लूगु दु। येँ महानगरया स्कुल वइगु माघ 1 गते निसें चालेगु जूगु दु। स्वास्थ्य सुरक्षा मापदण्ड पालनाया आवश्यक पूर्वाधारया तयारी व जोखिम आकलन विश्लेषणया लागि धासें महानगरं स्कुल चाय्केत माघ 1 गते क्वछुगु खः। कोरोना भाइरस संक्रमणया महामारीया कारणं तयातःगु यक्व थें प्रतिबन्ध फुक्वा जूसां नं येँ महानगरया स्कुलत चाले मफुगु खः। चालु शैक्षिक सत्रय् तीन स्वला जक दनिगु इलय् महानगरं स्वास्थ्य मापदण्ड लागू यानाः स्कुल चाय्केगु क्वछुगु खः। कोरोना भाइरस संक्रमणपाखें बचय् जुइत जनस्वास्थ्यया फुक्कं कथंया मापदण्ड छ्यलाः स्कुल चाय्केत अनुमति बियागु महानगरपालिकाया प्रवक्तालिसें वडा ल्याः 15 या अध्यक्ष ईश्वरमान डंगोलं धयादिल। सरकारया निर्देशन कथं महानगरया स्कुलत वंगु असारनिसें अनलाइन कक्षा धाःसा कयाच्वंगु दु। शिक्षा विकास तथा समन्वय एकाइया ल्याःचाः कथं येँ जिल्लाय् 1415 स्कुल दु। उकी मध्ये 1140 निजी व 275 सामुदायिक दु। महानगरपालिका दुने 93 सामुदायिक व 642 निजी स्कुल दु। चीन नापया प्रमुख नाका तातोपानी नाका हाकनं बन्द जुइगु जूगु दु। भूकम्प लिपा अस्थिर जूगु थ्व नाका ज्वरय् जुइगु मितेरी पुलय् क्षति जूगुलिं हाकनं बन्द जुइत्यंगु धकाः जानकारी बियादीगु खः। भोटेकोशी खुसि बर्खाया बाढीया कारणं पुलया जगय् क्षति जूगु, पुलया मर्मत मयाःसा दुर्घटना जुइफुगु सम्भावित खतरा जूगु जुयाः जाङबु प्रशासनं नाका बन्द यायेत्यनागु खः। पुल मर्मतया लागि म्हतिं न्येन्हुया दिं लागे जुइगु, पुल मर्मतया निंतिं वइगु 20 जनवरीनिसें नाका बन्द जुइगु जूगु दु। बाढी मितेरी पुल जगया जवखवः क्षति जूगुलिं मर्मतया निंतिं नाका बन्द यायेत्यनागु जानकारी जाम्बु पोर्ट म्यानेजमेन्ट कमिटी व्यापारी संघ संस्था व कम्पनीयात सूचित याःगु खः। तर अझ नं आधिकारिक रूपं जानकारी मवःनिगु तातोपानी भन्सार कार्यालयनं जानकारी ब्यूगु दु। नेपाल सुनचाँदी व्यवसायी महासंघया न्हूगु नेतृत्व चयनया लागि निर्वाचन ज्याथल सार्वजनिक जूगु दु। महासंघं न्हूगु नेतृत्वया लागि निर्वाचन यायेत ज्याथल सार्वजनिक याःगु महासंघया महासचिव धर्मसुन्दर बज्राचार्यं धयादिल। कोरोना भाइरसया कारणं न्हय्कःगु साधारण सभा स्थगित जूगुलिं महासंघं न्हय्कःगु व च्याकःगु साधारण सभा छकलकं यायेत्यंगु खः। अथे थ्व महाधिवेशनं न्हूगु नेतृत्व ल्यःगु बज्राचार्यं धयादिल। महासंघं शनिबाः निगुलिं साधारण सभा छकलकं जुइत्यंगु धाःगु दु। थ्व पालि महासंघ अध्यक्ष मोहन कुमार विश्वकर्मा अध्यक्षया दाबी यानादीगु मदुसा वरिष्ठ उपाध्यक्ष अध्यक्ष जुइत उम्मेदवारी ब्यूगु बज्राचार्यं धयादिल। महासंघय् फुक्कं व्यवसायी दुगु व इपिं फुक्कं सक्षम जूगुलिं आःतक महासंघया नेतृत्व सहमति आधारय् चयन जुया वयाच्वंगु नं बज्राचार्यं धयादिल। महासंघय् 65 जिल्ला कार्य समिति दुसा 26 एसोसिएट व छगू वस्तुगत दुजः दु। आः न्यनादिसँ देशं पिनेया बुखँ। विद्युतीय कार दय्केगु कम्पनी टेस्लाया प्रमुख कार्यकारी अधिकृत एलन मस्क विश्वया दकलय् तःमिम्ह मनू जुयादीगु दु। ब्लुमबर्गं जारी याःगु 2020 या अर्बपतितय्गु धलखय् वय्कलं अमेजनया संस्थापक जेफ बेजोसयात नं ल्यूने लाकादीगु अन्तर्राष्ट्रिय सञ्चार माध्यमं धाःगु दु। मस्कया आम्दानी 188 बिलियन अमेरिकन डलर मलाकं दु। अमेजनया संस्थापक बेजोसया आम्दानी 187 बिलियन अमेरिकन डलर दु। टेस्लाया सेयर मदिक्क थाहां वनाच्वंगु दु। थ्व धलखय् 500 अर्बपति दुथ्याकातःगु दु। 2700 बिलियन अमेरिकी डलर सम्पत्ति दुम्ह एलनं थुगुसी 150 बिलियन अमेरिकी डलर सम्पत्ति आर्जन यानादीगु अन्तर्राष्ट्रिय सञ्चार माध्यमतय्सं धाःगु दु। नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा दिलीपयात सुभाय् ब्यूसें थौंयात जि विनिता। अले जि नरेश तेजमी। यात नं वनेगु उजं फ्वनाच्वना। छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्। जय मांभाय्।